जाता र परदेश बलमुआ हमके दिल्ली छोड़ के तनी जाए से पहले खाला उठ लाली से रोटी बोर के। का कहीं आज हमरा जाए के भाई भोला भाई। हाँ भैया। बाड़ा हाँ ए देखा ना। हाँ भैया रात कौन हमरा के अच्छा कि ए बाबू हाँ तू चल जाइए बहने भौजी के बुलावे। अच्छा तो आज भैया के ससुरारी हमरा जाए के बा, हम तैयार बानी। हाँ समझलो हाँ आ एगो और बात बा कहीं ई बताओ जे फागुन के दिन आइल बा। अच्छा हम तो छोट हाँ तो हमार तो कुछ लागी ना ना हैं ना तो साइकिल से जाई या कि मोटरसाइकिलवा से जाई। मोटरसाइकिल से बढ़िया रही मोटरसाइकिल से हाँ तो माने और इज्जत और इज्जत बढ़ जाएगी हाँ लड़का मोटरसाइकिल चलावला तब ठीक बाटे। हाँ। तो ए में कुछ राय ना देबो तू हाँ? लड़किया के बारे में। अरे लड़की के बारे में जाई तब नु जाई गाड़ी से जाई तब नु लड़की के बारे में राय दे। का कहीं रात फोन हमरा लगे आई रही 12-1 बजे रात का। हाँ जी आ भैया कहन कि जाके बीने तू बुला ली हाँ ठीक बाटे। तन सुख बात हाँ हमनी के हाँ जो तू चली ठीक बा ठीक बा ठीक बा। ठीक बा आ ओने से भौजी जब बैठ लिया हाँ। तो तारा के हम आगे बैठा ले हाँ ठीक? हाँ आगे बैठा ले हाँ आ तब अइया हाँ ठीक बा ठीक बा ठीक बा। ठीक बा तो हमनी के तन सुख कहीं कुछ राय में सौदा कर लेवे के कल बेटे ओकरा बाद फिर हमनी के हाँ बतियाल जाई। ठीक आ बा जब हम गाड़ी लेके आओ तनी हाँ। तो तू रहिया आगे पुलवा के लगे हाँ पुरो कल हम ठीक बा। तब खड़ा रहे और छातीपुर पकड़ी एगो बटन टानवा मोड़ हाँ हाँ ओइ मोड़वा तो रहिया अपन चश्मा लगा के लिपस्टिक लगा के चाहे लिपस्टिक लगा के हाँ। बाक हमनी के लिपस्टिक के लगाओ जाए तो अब तो बाप रे बाप तो और पसंद करिए भौजी हैं? पसंद करिए ना फौजी तो हमरा पसंद करो कर घोड़ा भैया जे जान गए तो का कहीं लेकिन उ तन तनी शौक करेला अच्छा ठीक बा। लेकिन उ दबले न रहली हां घोड़ा भैया से ना कुछ होला ठीक बा ठीक बा। ठीक बा बाकी जितना बा सब हम कर लेनी ठीक बा ठीक बा। तो तब घोड़ा भैया आओ तरह हाँ। तो उनका से पूछ लेतनी हाँ। आ चल जाई ठीक चल के बुला लिया जाई। गहूँ हो तो ये बाल उतना धोई रही नहीं खे कहनी ओकरा के जो दवाई छीट दी है तो दवाई ना छीटलक। गहूँ में 1200 दाना गहूँ में जाने नहीं के सफा। ए भैया भैया हो हाँ। मर्द, देखा ना एमे खादर तो दियाता लेकिन ये उठावत नहीं थी। तो हम सोचनी हो खेत उखड़ गइल बा तोहरा माटी कटवैला के मारे खेत उखड़ गइल बा। ए तो ई बताव जो है गौवा के बेंगवा कुली बाड़ा सो उ कहां रहिए सो ओकनी के घर दुआर उजड़ गइल तू बा। बैंक खाली बैंक में माटी कटवा के आ तोरे कोनी जे 5 बीघा में माटी कटवा देले तो में ले मछरी डाल दिए तो तू बैंक खाली पोसत तारी बैंक खइबे। अभी मछली पोसैया सब में कहिया? नीचा के माटी बैठ जाई तब नु ना तो सारा डूब जाई सब माटी में ठीक बा। ओमे खरी ओरी छिटाई ओमे गोबर दियाई केरा के पत्ता डालाई तब नु मछरी आई सन तो डालाई केरा के पत्ता में डालला। हां तू जानता रह। अच्छा एक बात बताओ हमें खादर छीटे के बा तो ई खादर तो दिया गइल बा पहले ठीक बा। तो ई बढ़िया नइखे गादा आ भोला भाई के गहूं हम जाके देखनी है बाबू हो इतना बढ़िया उ गहूं पूछनी है कौन खाद देले बा तो कहता है कि हम तो एमे ले आके 2 बोरा नमक छीटनी तब जाके ई सारा नमकीन जमीन रे कट गई। ई मछरी ना गहूँ हउए गहुआ नु और 4 बोरा धइल बा सफल ले रे हुओ बोका रह गइले बोका भोलुआ के संगत पकड़ बोका हो गइली बोका। अब हम का करी उ छीटले बड़ा नमक तारा के बर्बाद क दी भोलुआ मेरे वाला नहीं छे ना हमारे बड़ा सन लइका 2 गो लइका एगो मेहरारी एगो तू 4 जने तो नहीं खले हम तो बानी अकेले एगो पेट बा कहीं खा ले। झगड़ा कराओ त भोलुआ एक नंबर आदमी है गांव भर में भोला भैया आज जान जा तू जानता रही ना हां लोग के घर में बुसौलिया में आगी धरा के भाग रहे निमन कोइला रहे सारे जाके देखबा 4 गो बकरी जोर गई अपना गहुआ के बलिया ना बहे 4 आंगुर के बा हां और ओकर ना बताई तो 7 आंगुर के होता है। तो नून से ना उ डोलले होई यूरिया डोलले होई आयो डी नमक डलले बा बुर्रे के बुर्रे छीट दलस पानी पानी। हे भगवान कौन आदमी एकरा के बुद्धि दे देलक खयंग भैया नहीं खे नहीं बुझात नइखे बुझा नहीं खे बुझात हम जाता नहीं हम ससुरारी तरह जाए के बा भौजी के बुलावे केन का होता। अच्छा ससुरारी जाए के बा हां तो तोहरा के तरही हैं हवा ऐसा ना बहता आ हम कहाँ तैयार होइल बन तोरा नइखे समझ। तू कहां जाता रहो हैं तू कहां जाता जतनी हम जतनी उइनु कहला जे बियाह करा दो के तो जाए हम तोरा भौजियो के बुलैले आए एक बेर गइल पहुंचावे आ एक बेर गइल नेवता में आए हबर कहता कि फिर हम जाता नहीं बुलावे ना हम 1 घंटा से हम तैयार बनी तोहरा पेड़ा जोत रही कि तू गांव के खेत में से हम तो नहीं हम पता करके जाए कोनी जे दवैया उन्हीं से ले ले होती या छिटा जाई तो बनिए खोजत खोजत अब कहूं हम देखत हई जे भाई देखतार लगी भाई भाई ह हैं आ कि दुश्मन ह
खाली ये ससुरारी करी, ससुरारी ये करी, हमार ससुरारी ना होई। तू झाड़ उड़ले बारो हाँ। हैं रात में तू कहू हमरा के तो कोहनी नु तो प्लान बदल गइल रह गइल बात कि हम जाएम तो तोरा दिए बात करे हैं तुम नु होई आज से है घर दुआर के चाबी अपन ल लगी, ठीक बा? ओ जितेंद्र केने होइलो ना चल गइलो हनी कहत नहीं खाली हंसते रह जाला एमे नून डाले के कहत है निमन करता खा दिया खा हैं? में नून ज्यादा थोड़ा काम चली खा ना हैं भोला भईबा जहां कहला बा वो बोलवा जगह कोई हो जाई 10 साल से खेती कर कर देला बड़ा में खा दी जाई। उ 10 साल से नमक खेती बदलाव करता बड़ा। और रहुआ लगिन है तो जानते नहीं कि खाली एने ओने घूमत राम लगिन तो खेती के बारे में मालूम बा हैं? अब की डीएपी खाद ना दियाई, अब की हे नमक भगवान दियाई, मने साफ सुधरे वाला नहीं खे खाद दियाई, डाई बर्बाद दियाई। बदल की घर के बर्बाद हो गइल बड़ा ना आई कथी तार बिगड़ गइल बा। तोरा दी हम देख मन लगा के तंगा खेती बाड़ी में ध्यान रखना सीख ले बाकी तो तोर बियाह शादी करा दे सारीने से करा देम सुननुए से करा देम सुना उ सुनाई ना चलो सला हम होई। दोसर खेत देखलाओ तानी आय। कितना बढ़िया खाद छिटाई हाय हाय, तनी है देखम है है देखम है काठी भइल बा है कितना बढ़िया भइल बा है हां हैं? बड़ा शानदार खाद तारी। सारा खादर ये खींच लेता लिया के नमक एक बार ठीक देता नहीं ना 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 नमक एक हे बोरा भगवान। नमक छिटाई तो खूब तोरी बना दिया को एक बोरा कहानी के खेतवा जरा देबो लगी जाई दिया तब जगह आज सुना भैया का सुनो? भाई मतलब बा जा तू है जा ससुरारी अब भौजी के बुला के ले आओ जल्दी से खाए के बड़ा दिक्कत होता अपने हाथ बनावे पड़ता तो के तोर के जा हैं? खेतवा और या के कम से कम देख लेती तो बढ़िया रहित कि ना हैं ठीक बा, हमें हम नून देख छिटला हम देख रही तू जा साँझ खान हम 2 बोरा और नमक ले हमरा छिट देता नहीं आ पानी पटा के रेडी रखे अइया तो भौजी के लेके अइया एकन देखे लगे में खरपात होई तो अपन उजारत हम अगर पंजाब चल गनी नु तो तोरा से खेती ना हो ए अब ना जेबा तू अब तू घर रह अब हम जाएम ठीक खाली बा ससुरारिये के चक्कर में रहत आई हां तो ससुरारी ना जेबा जहिया से लफड़ा भइल बा तो ये से ये खाली मोबाइल लेके जो है बतियावत रहत हम ना बतियाई ना तारा सारी से हैं आ कह दिया हमरा जब तक हम रहे में जा तब तक तारा सारी लो ना आई हमरा गइला के बादे आई लो आज सुन ल बात तो चल अब राय मसौदा तो होइए गइल बा तारा के हम ले चली वसन उधर बाकी गड़िए से चली ना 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 अब जाता नहीं ठीक बा आ तू तंगा देख निमन से देखियो तनी दवाई वही हम ले आम छिटा जी सांझ के ससुरारी बड़ा अच्छा लागेला ना पैदलो चल देला तू हैं आउ मोटरसाइकिल एगो बात कहनी हम हां कि ये खादर में जौन जग बा भोलवा जौन कहले बा उहे हम खादर देम जब देम तो उ नमकवे आ देम तोरा बुझा तो नहीं के पढ़ लिख के गधा हो गइलो हई सुने के उनका खेत में हम जाके देखनी छीटत रहल चुपे चाप वो साजी खान साजी हाँ, खान केहू से ना देखावला चमकल होई खाली चमकमे कन कोई ना ना हम्म पातर एकदम मेही रहे हम पूछनी के बोला भाई कौन खादर हो तो नहीं खो जाना अरे एकरे के कहल जाला नमक है जिंक है एकरा के छीट अरे तो हम 5 बोरा धइल बा 2 बोरा में से छीट दे के चुपे चाप लोग ना जानी धइल बानू तो जान के धइल बा कहत बर्बाद करे खातिर हमनी के तारा बुझात नहीं के बुद्धि तारा नहीं खे जाए तो तू कुछ करब तो का हो चल हाँ। बुझात तो कुछ नहीं के तारा कुछ सफा करब नहीं तो के का बुझा हम देम तो उहे खादर देम हम नमकवे दे ठीक बा तू सुधरे वाला तोरा चाना से बुझात नहीं खे हम जाता नहीं ठीक बा हाँ। लेकिन देखभाल निमन से करिए खेती बाड़ी हम 2 दिन के बाद आएम अच्छा ठीक बा तू जा आ तले हम में छीट छाट के ठीक बा हाँ, नमक हाँ। 2 बोरा लिया के साजी खान छीट देता दवाइयो ले आएम ऊपर से हाँ, कष्ट ठीक बा। किया ल दियो हाँ। चार ठीक बा तो चल जा मोटरसाइकिल ले ला आ भौजी के बिहने बुला के लिए ये ध्यान ना 2 दिन के बाद आएम हमरा काम बहुत होई तंका कौन काम बा ससुरारी हो हई एक हफ्ता में 3 बार तीसरा बार जाता वे रह सुने नुआ के पढ़ाई के तो तू पढ़ाई के ओकरा खातिर नाम लिखा जाता रह नाम लिखाए ना परीक्षा फीस बाकी बदेवे जाता नहीं हम अच्छा मोतिहारी तू मोतिहारी जाता रह हाँ हो गजब के बात बा ए घड़ी तो सारिन से गजब चलल बा तारा अब रह गइल बाकी ससुर बुढ़ा गइल हो आसार होइल है नहीं घर के धान बेच के आलिया के सारिन के पढ़ावल देख जाता देख भाई अपना खर्च थोड़ा लगता वही लोग के खर्च हो जाए के बा भाई एगो कार कर कि गेहूं हो जाता कटा जाता तारा तो 2 गो लड़का हो गइल बड़ा सन एगो मेहरारू एगो तू 4 पैकत हो गइल लगन ई बताओ हम तो अकेले अपना लो हिसाब जोरे ना हिसाब किताब जोड़ल जरूरी बा खेत में 20,000 भोलवा बर्बाद कर देला बा घर के हम बुझता नहीं तोरा दिमाग में कस देला बा कस के नोट कस देला बा ठीक बा तब चलो चलो हम तारा के छोड़ दी चलो कहता नहीं तोने होई पहले भौजी के आ जाए तो तब फरियाई ई सब ठीक बा नु ठीक बा चलल जानू हां चल जाओ हां हां चल अब घरे चल जाओ रे कौन रे भोलवा हो हां तो हमरा घर के बर्बाद कर देली हैं
का हो गइल बा हमरा भाई के बर्बाद कर देलकी हैं तोरा कुछ बुझात नहीं है हां कहला से ओए हैं साफ हम कहत रहो हाँ हम कहनी है जितना भैया भाभी सब ई देखता हमनी के वीडियो यदि पसंद आवे तो लाल बटन लाल दबा बटन के दबा के सब्सक्राइब कर देवे के।